अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु तव्हांखे ज़हर ज़िंदगी ड्रामे जी तफ़सील सां पूरी कहाणी ॿुधाईंदासीं जेका नेक्स्ट एपिसोड अचण वारी क़िस्त आहे। उन जी तफ़सील सां सुबुह सां ॾिनीसीं अपडेट, लेकिन उहो हेडलाइंस हुई ऐं जेका पॉइंट रहियल आहिनि उहे हिन क़िस्त में ॿुधाईंदासीं। पहिरियां हिन वीडियो खे पूरो ॾिसो ऐं शायदि कोसो वीलॉग यूट्यूब चैनल ते नवां आया आहियो त इन खे ज़रूरु सब्सक्राइब कजो जीअं तव्हांखे हर अपडेट टाइम सां मिलंदी रहे। अगर फेसबुक पेज ते ॾिसी रहिया आहियो त इन खे फॉलो लाइक शेयर ज़रूरु कंदा। तव्हांखे कहाणी ॿुधाईंदा हलूं दोस्तों। नेक्स्ट एपिसोड में पहिरियों सीन इहो नज़र ईंदो तव्हांखे त रईस गफ़ार ख़ान सभिनी पंहिंजे माण्हू जेका आहिनि उन्हनि खे चवंदो त कमाल इहो जेको ओठे सां रबन खे न मिलणु ॾिनो वञे, भली कहिड़ो बि अचे कंहिंखे बि न मिलणु ॾियो, रबन कावड़ में अची करे ओठे खे मारे सघे थो। ऐं ॿियो सीन इहो तव्हांखे ॾिसण में ईंदो त रबन जेको आहे खणी वेंदो अहमद खे। जॾहिं रईस गफ़ार ख़ान हाकिम ॾे वेंदो हाकिम सां मिलणु, ऐं पोयों रबन खे वाको मौक़ो मिलंदो ऐं उहो अहमद खे खणी किडनैप करे वेंदो ऐं कुटको ॾींदो। ऐं रबन अहमद खां इहो पुछा कंदो त पहिरियों तूं मूंखे इहो ॿुधाए मीरा किथे आहे, ओठे मीरा खे किथे लिकायो आहे। लेकिन हुनखे ख़बर ई कोन्हे, हू कसम क़ुरान खणंदो अहमद, चवंदो मूंखे का ख़बर कोन्हे। लेकिन वरी इहा पुछा कंदो रबन त मुंहिंजे पीउ ऐं मुंहिंजी भेण खे तूं ई मारियो आहे न। अहमद वॾो शातिर माण्हू आहे, पाण खे बचाइण जे लाइ उबता सुबता कूड़ बि हणंदो दोस्तो। ऐं तव्हांखे ॿियो सीन ॾिसण में इहो ईंदो त रईस गफ़ार ख़ान जॾहिं मिली ईंदो हाकिम ख़ान खे, उनखे चवंदो मां तुंहिंजे मथां प्रेशर ॾियणु न आयो आहियां, प्यार सां ॻाल्हाइणु आयो आहियां, मुंहिंजे हवाले कर कमाल ख़ान खे। लेकिन हाकिम ख़ान चवंदो न, मुंहिंजो दोस्त आहे, मां उनखे तुंहिंजे हवाले नथो करे सघां, मुंहिंजी पनाह में आहे। ऐं हू चवंदो तूं मूंखे प्रेशर ॾियणु आयो आहे। ऐं रईस गफ़ार ख़ान चवंदो प्रेशर ऐं असांजो गुस्सो तूं ॾिसी चुको आहीं, तुंहिंजे ॻोठ में राति जो दाख़िल थी चुका आहियूं असां। बाक़ी मां इज़त ऐं प्यार मोहबत सां तोखे सम्झाइणु आयो आहियां त ज़ालिमिन जो साथ तूं न ॾे, पंहिंजे मथां जहिड़ो न खण। अॻे बि खून ख़राबो घणो थियो आहे। लेकिन हाकिम ख़ान कमाल ख़ान खे जेको आहे पंहिंजे रईस गफ़ार ख़ान जे हवाले कान कंदो। ऐं दोस्तो हाणे अहमद जे लाइ वॾी कुड़ी रबन इन खे फ़िलहालु ॿधी छॾंदो, जेसीं ताईं हीअं ॿुधाईंदो कोन तेसीं ताईं इनखे कोन छॾींदो। ऐं मीरा वरी रबन जी माउ जे ख़्वाब में बि ईंदी ऐं उनखे मयारू ॾींदी। ठीकु आहे दोस्तो, ख़ुदा हाफ़िज़।